जोहार। ओ लगदन होरमारिन, नेला 9th class गही टर्म 2 गही बिड़ना रई। इदी गही मॉडल क्वेश्चन एकासे बरओ, ई बारे नू कत्था नंजका रहचकन, इन्ना अंदरकादन। इदी गही मेन्ता एकासे बरओ, अरा इदी गही तेंगता एकासे तेंगना रई, इदी गही पत्त नू कत्था नना लक्कादन। एरा जे 9th class गही जो क्वेश्चन बरओ, जे 9th class गही मॉडल जे क्वेश्चन जे रई, मेन्ता जे बरओ, आद निमा गही मुन्द खंदहा नू रओ। इदिन एरना रई, एरना group A, group B, group C, एन्ने लेखा, ग्रुप B, group C, एन्ने लेखा मेन्ता बरओ। इदिन तेंगना रई। ग्रुप A नू जे रई, ग्रुप A नू जे क्वेश्चन नंबर 1 ती लेके 7 गूटी मनो, अरा ग्रुप B नू 8 ती लेके 14 गूटी मनो। अन्ने लेखा दिम ग्रुप C नू निमा गे मेन्ता 15 ती लेके 19 गूटी मनो। ई ग्रुप A, B, C नू इदिम बगइया कि हुरमी ग्रुप नू एंड़ क्वेश्चन, माने दो क्वेश्चन निमा गे अम्बना रई। ग्रुप A नू हूँ दो ठो अम्बा ओंगदय, ग्रुप B नू हूँ दो ठो अम्बा ओंगदय, अरा ग्रुप C नू हूँ दो ठो अम्बादय। बाकी हुरमी टूड़ना रई। जमा का जमा सातो सातो क्वेश्चन जे रई, इदिन हन्नी मला टूड़ना रई। ग्रुप A नू सात नू पंचे गो दिम क्वेश्चन रओ, अदी गे दिम उत्तरा चिअना रई। ग्रुप B नू निंगा सात नू पाँच गे दिम उत्तर चिअना रई। अरा ग्रुप C नू पाँच गो क्वेश्चन मनो, पंचे गो, अइय्या नू तीन गो मुन्द क्वेश्चन गे दिम आंसर निमा गे चिअना रई। लेगे मेनोन ईद एकासे एकासे बरओ, इदी गे नाम कत्था उठी ननोत अक्कुन। एरोत अक्कुन इदी गे क्वेश्चन कमचका रई, मेन्ता कमचका रई, एन्ने लेखा दिम बरओ या इदिंग बरओ, इदिन मल बआ ओंगदन, इदिंग मेन्ता बरओ, पहें आ टीप ती बरओ, आ टीप लेखा दिम निमा गे टूड़ना रई। इदिन ओन्टा एख़ एदा बेद्दा लक्कादन, इदी ती नीम एरके एन्ने लेखा मेन्ता बरआ ओंगी। इदी ती सेब्बा हूँ बरआ ओंगी, इदी ती बेड़हा हूँ बरआ ओंगी। पहें आ टीप ती बरते कालो। निमा गे इदी ती मुन्द बओन, निमा गे जे हन्नी सिलेबस रई, सिलेबस गही कमचका रई हन्नी वीडियो, अइय्या नू काला दरा नीम एरा ओंगदर, प्लेलिस्ट नू कालके अइय्या नू 9th class गही सिलेबस मइय्याँ चर्चा करके रई, अइय्या नू नीम काला दरा एरा ओंगदर, अइय्या नू नीम एरो लोर सिलेबस, अजगो तेरके लोके, अरा नीम अपलोड हूँ, नीम डाउनलोड हूँ नना ओंगदर, अपलोड नंजका रई, अजगो ते डाउनलोड नना ओंगदर। इदी गे डिस्क्रिप्शन लिंक किया चिचका रओ, अइय्या नू हूँ नीम काला दरा नीम इदी गे सिलेबस डाउनलोड नना ओंगदर। अरा इदी गे जे तेंगता रई, इदी गे तेंगता गे अक्कुन मल तेंगोन, इदिन ख़ोख़ा नू तेंगोन। ठीक है? अदी गे असरा ननके वीडियो पुतना गुट्ठी गुट्ठी तिकनु अदी गे हूँ वीडियो बरओ कालो। लेगे अन्ती इदी गे अक्कुन नाम ओरे ननोत, मेन्ता अक्कुन जे रई अदिन नाम एरते कालोत। हुरमी ती मुन्द नाम एरोत, हन्नी जे मेन्ता रई ग्रुप A नू रई। ग्रुप A नू ओन्टा मेन्ता गही 2 नंबर ख़क्खरओ। इसलिए बढ़िया से चिके पाँच गो आंसर चिअना रई ग्रुप नू, आद ओन्टा ओन्टा बक नू दिम टूड़ना रई निमा गे। ओन लाइन गे या ओन शब्द नू निमा गे एकासे निमा गे सेब्बा लगी अन्ने लेखा दिम टूड़के। अरा अइय्या नू निमा गे ओन्टा नू 2 नंबर ख़क्खरओ निमा गे। लेगे अन्ती एरोत अक्कुन एकासे रई। नन्ना बक गही नमूद तेंगा। नन्ना, ईद एन्ने लेखा मनो, नन्ना। ठीक रई? नन्ना मला मनो, नन्ना बक। ठीक रई? नन्ना बक गही नमूद तेंगा। इदी गे रई, एन्दरा मनो, एन्दरा ही को मनो, एकादे ते नन्ना बना लख मनी, जैसे ओन्ना, मोख़ना। ठीक रई? ओन्टा पेसका नन्ना गही नमूद तेंगा। ओन्टा नन्ना गही नमूद तेंगा। तो इदी गे एन्दरा हूँ मना सकी, पेसना बना लख एकादे ते मनी, जैसे बरा, कला, चोआ, बस पेसना बना लख रई। अच्छा, अगुवारोत अक्कुन हाथी गही कूल नू चेरे बेरे। ई बुझुर नखना ती बरचकी रई, ई बुझुर नखना नू एन्दरा मनो, इदिन निमा गे तेंगना रई, तो बुझुर नखना नू एन्दरा मनो, हाथी गही कूल नू चेरे बेरे, इदी गे मनी काली एड़पा, तो इदी गे एन्ने उत्तरा निमा गे बस एड़पा भरे टूड़ना रई। अच्छा, फिर एरा, इय्या नू रई मेच्छा पेल्लो कुक्क ती धनवी। बुझुर नखना तेंगा इदिन, मेच्छा पेल्लो कुक्क ती धनवी एन्दरा मनी। ईद मनी केड़ा, आद परदी दरा मइती ती खंजपा मनी, ख़ने इदिन बअनर मेच्छा पेल्लो कुक्कती धनबी। लोला गही ख़ाड़ टीपन ने टूड़का रअनर? लोला गही ख़ाड़ ने टूड़का रअनर? सै अगनू उराँवस इदिगी टूड़का रअदस। सै कार्तिक उराँवस गही पद्दा गही नामे तेंगा। तो होरमर अख़ा लक्कादर पद्दा एन्दरा रई, करौंदी लिटा टोली। इदी पद्दा गही नामे रई। एन्ने लेखा दिम बरो, अयंग बेलखा एकासे रहचा? अयंग बेलखा एकासे रहचा? अयंग बेलखा हीरकी छिंदरकी रहचा। एन्ने लेखा दिम निमा गे टूड़ना रई। इद जे ऑब्जेक्टिव टाइप के लिए रई, अति लघुत्तरीय बअनर इदिन। तो इद में सन्नी कोना रई, इदिन ओन लाइन नू या ओन्टे कोना बक्कते इदिन टूड़ना दर निमा गे इदिन तेंगना रई। ग्रुप ए नू एन्ने लेखा दिम मनो, इया नू नीम एरा ओंगदर सात गो क्वेश्चन चिचका रई, ई सात गो क्वेश्चन हुरमी गे आंसर मल चिअना रई, हुरमी मेन्ता गे जवाब मल चिअना रई। एकाद निंगा कोड़े लगी, एकाद मला लगी, अदिन अम्बा चिआ। जैसे मान ले कि ई 2 नंबर निंगा मल बरआ लगी, 7 नंबर मल बरआ लगी, बाकी हुरमी नीन चिचकला, एन्ने लेखा दिम नन्ना रई। हुरमी गे सवाल गे जवाब मला चिअना रई। मखले इदिन निमा गे निकिर गे मंजा केरा कि भाई, एंगा हनी ओरे आबो दिंग रई, 1 2 नंबर मला बरई, तो अम्बा चिआ, बाकी नीन हनी नी टूड़ा चिआ, एन्ने लेखा दिम निमा गे टूड़ते काना रई। लेकिन तगवारो तंती अक्कुन नाम ग्रुप बी नू बरोत। ग्रुप बी नू इदिन लघुत्तरीय बअनर, अरा इदी गे जे रई ओन्टा मेन्ता गे निमा गे 3 नंबर बरो। एरा ओन्टा नंबर गे निमा गे 3 नंबर बरो। तो एन्ने लेखा पंचे सवाल गे निमा गे गोट्टा उत्तर चिअना रई, तो ग्रुप बी जे रई आद 15 नंबर गे रई। अरा इया नू हूँ एरके 8 नंबर ती, 8 नंबर ती होआदर निमा गे 14 नंबर गूटी निमा गे मेन्ता बरो। एन्ने लेखा दिम तो इया नू हूँ सात गो क्वेश्चन रई, सात गो मेन्ता रई। इया नू हूँ निमा गे सात गो मेन्ता रई, एरा लक्कादर इजगुती। इया नू हुरमी गे तेंगता मल तेंगना रई। इया नू निमा गे एन्दरा नन्ना रई, इया नू जे भी बरो, इया नू निंगा गे पंचे गो गे गटोंग गे निंगा जवाब चिअना रई। इया नू हूँ निंगा गे 8 ती लेकर 14 गूटी नंबर नू निमा गे एकाद हूँ निमा गे एंड़ हनी मेन्ता जे रई अदिन अम्बना चिअना रई। एकासे इया नू हूँ मान ले कि निंगा 10 मल बरआ लगी रई और 14 नंबर मल बरई, तो बस बाकी नीन चिचकला। निकिर गे एन्ने रई कि मुंजना बेड़ा नू ईद और ईद मला बरई, तो इदिन हनी नना चिआ। एकाद निंगा गे बढ़िया सेब्बा तो सेब्बा लग्गी, अदिगे दिम जवाब चिआ, अदिगे दिम तेंगता नीम टूड़ा, बग्गे मल टूड़ना रई। लेकिन ग्रुप बी नू एरोत एन्दरा एन्दरा मेन्ता रई, एकासे मेन्ता मना ओंगे। हाँ, ओन्टा कत्था रई, इदी गे जे हनी जे तेंगता नीम तेंगोर उठी, तो इदी 30 ती लेके 50 बक, बग्गे मला, 30 ती 50 गूटी हनी बग्गे दी शब्द नू निमा गे तेंगना रई, बग्गे ती बग्गे मला। मने कि ओन्टा एंके बआ ओंगदत कि निमा गे इदिन हनी चार ती पाँच लाइन नू टूड़के, जैसे एक लाइन, दो लाइन, तीन लाइन, चार लाइन, पाँच लाइन, एन्ने लेखा दिम पाँच से सात लाइन नू निमा गे टूड़के, दरे दिम तेंगके दिम निंगे नू। जरा सा सन्नी कोना, हल्का सा मने खूबे दिघा हूँ हमके कमा गे, खूबे सन्नी लेखा हूँ हमके कमा गे। तो इया नू ओन्टे कोना रई पाँच लाइन या सात लाइन, एन्ने लेखा दिम निमा टूड़ना दरा तेंगना रई। जैसे मेनू इदी गे जे उत्तरा रई हुरमी निंगा नेक्स्ट वीडियो नू बरओ कालो, अइय्या निमा हुरमी तेंगोन चिओन। मेन्ता अक्कुन कत्था नन्ते कालोत मॉडल क्वेश्चन। मंगरूस एन्देर गे बेलस गुसन जोंख़ रआ हेलरस? तेंगना रई, मंगरूस एन्देर गे हनी बेलस गे हनी गुसन जोंख़ माने धांगड़ एन्देर गे रआ हेलरस आस। एन्देर आस गे नलख मंजा, अदिन निंगा गे तेंगना रई। आस संगे एन्देर खिलपायत मंजकी रहचा, अदी लेखा निमा तेंगते काना रई। अक्कुन अगुवारोत नाम दुलो ने रहचा तेंगा। तो तेंगना रई कि दुलो एका पद्दा रआ लगिया, आर गे एड़पा ने रहचा, अरा एकासे हनी ने तन बैली बगर रहचा, एन्ने लेखा अदी गे परिचय तेंगना रई। नेखा आली रहचा, इदिन हूँ तेंगना रई। एका पद्दा नू रहचा, एका नेखा ताख़ा रहचा, इदिन हूँ तेंगना रई। अच्छा। मुंजरका सै कार्तिकस नन्ना राजी कालर एकासे टूड़ा बचा उंगियस? इया नू निंगा गे तेंगना रई कि कार्तिक उराँवस जे रहचस, बाबस कार्तिक उराँवस जे रहचस, आस जब हनी विदेश नू रहचा, नन्ना राजी माने विदेश नू रहचस, तो आस असन रअदर बचा टूड़ा लगियस, तो आस बचा टूड़ा गे पत्त नू आस एन्देर एन्देर नलख नना लगियस। एकासे आस तंग्है खर्चा बर्चा ओथरा गे लिए आस नलख नना लगियस। एकसन नलख नना लगियस, अदी गे कत्था इया नू एन्ने लेखा टूड़ते काना रई। लोला गही ख़ाड़ एन्देर मल बत्ती। एन्ने तेंगना रई टीप के अनुसार से लोला गही ख़ाड़ रई, अदी के अनुसार लोला गही ख़ाड़ रई, आद एन्देर मल बत्ती। अब होरमर गे ले लोला एन्देर हकरी, ओनिंग संगी बराबरे लोला हकरी, अरा एन्देर नन्ना मनी। इदी लेखा दे अइय्या नू टूड़ते काना रई। इय्या नू रई, अयंग बेलखा एकासे रहचा। तेंगना रई इय्या नू, अयंग बेलखा एकासे रहचा, अन्ने लेखा टूड़ते काला। नेक्स्ट क्वेश्चन, टोड़ंग चुब्बा एकासे रहचा तेंगा। इदी गे पत्त नू, टोड़ंग चुब्बा गे पत्त नू निमा कत्था कमते काना रई, अरा अदिन तेंगते काना रई। नीम इदिन एरते काला पोथी नू, पोथी नू एरा दरा टिपते एरते काला, ठीक रई। ख़ेल गही सड्डनन मेनर पाड़ुस गही जिया एकासे मनी काली। निमा टूड़ना जे ख़ेल काबरा ख़रख़ा हेलरी, आ बारी पाड़ुस एकासे लग्गी जिया नू, अन्ने लेखा दिम कत्था आस गही तेंगना रई निमा गे। ठीक रई? अगुवार तो अक्कुन, अक्कुन ई ग्रुप B मंजा केरा, अक्कुन ग्रुप B ती नाम C नू कालोत। ग्रुप C नू, ग्रुप C जे रई, खंधा C जे रई, इय्या नू दिघा हनी तेंगता रई। इय्या नू जे मेन्ता जे बरो, अदी गे तेंगता जे रई, दिघा कमना दा तेंगना रई। अरा बआ ओंगदत इदी गे 50 ती 150 शब्द। मने इय्या नू निंगा घोख एकासे बरई अन्ने लेखा, यानी 1.5 से 2 पेज, एन्ने लेखा निमा गे टूड़ना रई। एरा पेजन निंदा गे ले ईद मला भम्बर भम्बर कोहाँ कोहाँ टूड़के, गेच्छा गेच्छा टूड़के अन्ने लेखा मल मनी। ओन्टा लाइन नू सात गो बक मनी। तो ओन्टा पेज नू 20 लाइन लेखा मनी। तो अन्ने लेखा दिम इय्या लोहा 7 दूनी 14 या एरके लोके गिना दरा 15 गो मंजा होले ए बग्गे निंगा मनी काली। तो 100 गो अन्ने लेखा मनो कालो, अन्ने लेखा मनी कालो। 100 गो मंजा तो 150। तो एन्ने लेखा बआ लगदत कि नीम एरके लोके ओन्टा लाइन नू पाँच ते सात शब्द मनी। तो सात शब्द मंजा, 10 लाइन अंदर 70 मनी काली। ठीक रई? पूरा हनी मुंजा लक्कादर पेजन, होले लगभग लगभग 100 के आसपास मनी काली। अरा अदिन मुंजे चे 1.5 पेज नने होले 150 लेखा मनो कालो। तो इदिन 1 ती 2 पेज नू निमा गे इदिन टूड़ना दरा तेंगना रई। ईद दिघा हनी मेन्ता मनो, मने इदी गे तेंगना जे रई दिघा रई। इदिन दीर्घ उत्तरीय बअनर। ठीक रई? इदिन दीर्घ उत्तरीय हूँ बअनर। अरा इदी गे ओन्टा मेन्ता नू निमा गे पंचे नंबर ख़क्खरो निमा गे। ओन्टा हनी मेन्ता गे पंचे नंबर रई, नीन जे बग्गे टूड़ोर पंचे नंबर निमा ख़क्खरो, इदिन कमना दरा तेंगना रई। अरा इय्या नू जे रई, इय्या नू हूँ एरा ओंगदत नाम, मेन्ता जे रई पंचे गो रओ, तो पंचे नू हुरमी गे मला तेंगना रई, उत्तरा चिअना रई। जे हुरमी मेन्ता जे रई, अदी गे हुरमी गे उत्तरा मला चिअना रई। पंचे नू मात्र तीन गो मुन्द गे दिम हनी उत्तरा चिअना रई। इय्या नू बग्गे मला, तो एकाद निमा गे बरई अन्ने लेखा दिम नीम इदिन टूड़के दरा तेंगेके। 15, 16, 17, 18, 19 रई, तो इय्या नू नीम एकाद हूँ बरई, अदिन टूड़के दो ठो, एंड़ ठो रई, अदिन नीम अम्बा ओंगदर। मान ले कि जैसे कि निंगा 17 और 18 मला बरचा, तो इदिन अम्बका चिका, बाकी नीम टूड़ा लक्कादर। मान ले निकिर गे रई 15, 16 दिम मला बरआ लक्की रई, बाकी बरआ लक्की रई, तो अदिन नीम टूड़ो। निकिर एन्ने रअनर का गे हुरमी बरआ लक्की रई। पहें एकादिन हूँ नीम ख़ोख़ा बोदिन अम्बोर चोर मंजा केरा। तो एन्ने लेखा दिम टूड़ते काना रई। लेकिन ती इदी गे मेन्ता एकासे बरओ, अन्ने लेखा तेंगते कालोन। मने क्वेश्चन जे रई, मंगरूस गही खीरिन जुक्की नुम टूड़ा। तो ई जे खीरी रई, ई मंगरूस गही खीरी जे रई कोड़ा राजी, ई कोड़ा राजी अब कत्था जे रई एकासे रई खीरी अन्ने लेखा नीम घोखना दरा टूड़ना रई। ई कोड़ा राजी वीडियो, ई चैनल नू वीडियो कमचका रई, असन काला दरा हूँ एरा ओंगदर नीम नना ओंगदर। ठीक रई? मेना ओंगदर आज वीडियो ती निमा गे अन्ने लेखा टिप ती हूँ एरा ओंगदर। एरा हनी सै अक्कुन हनी पुना क्वेश्चन रई, 16 नंबर। मुंजरका सै कार्तिक उराँवस गही उज्जना बिज्जनन जुक्की नुम टूड़ा। तो इय्या नू जे रई, कार्तिक उराँवस रअदस, आस गही जे जीवनी रई, अदिन हनी कुन्दरना ती लेके होआ दरा बचना टूड़ना, नौकरी नन्ना, बेंजा नन्ना, अरा राजनीति नन्ना, इबड़ा सब जे नलख रई, अदिन नीम तेंगे अरा टूड़ते कालोर। होले एन्ने लेखा मनो कालो। ईस मइय्याँ निबंध हूँ बरआ ओंगी, इसलिए इदिन एरके नीम। पुना क्वेश्चन एरोन, ख़त्ती डेले टीप नू एन्देर कत्थन बाचका रई तेंगा। ती जे ख़त्ती डेले जे टीप रई, जे हनी कत्था डंडी रई, अदिन नीम अदिगे जे गुद्दा कत्था जे रई, अदिन इदिम नीम टूड़ते कालोर। अदि लेखा नीम टूड़ते कालोर, अदिन एन्ने लेखा टूड़ते काना रई। निंग्हा घोख ती एकासे समझ नू बरई, अन्ने लेखा नीम टूड़ोर। पुना क्वेश्चन मेन्ता एरोत। एरा ई 18 नंबर जो क्वेश्चन चिचकादन, इया नू रई कि निमा गे बकपून कमना रई। ओन्टा एकाद बक चिचका रओ, अइय्या ती दिम निमा गे चाजा दरा निमा गे बकपून कमना रई। ती इसन एन जे रई एन एन्ने लेखा जरा किर्ताचकन दा तेंगकादन, लेकिन एन्ने लेखा सोझे सोझे हूँ निमा बक चिआ ओंगनर, आ बक ती दिम निमा बकपून कमना रई। तो बकपून कमोर होले एक लाइन, दो लाइन तो एन्ने लेखा कमके, ठीक रई। अक्कुन जैसे रई, हने एन इया नू नंजकादन एन्दरा कि बुझुर नखरना, जरा बुझुर नखरना ती हूँ मेन्ता बरआ ओंगी, तो कोनो हन्नी मल्ला। तो ओन्टा हन्नी रई कि ओन्टा डांग नू छिड्डा ख़ैका। तो इया नू तेंगना रई, ईद एन्दरा मनी, आद मने अदि ती दिम बकपून कमर। ओन्टा आली गही कुल नू पुदगा, एन्दरा रई, तो ई मदगी रई, तो मदगी ती निमा गे बकपून ओन्टा कमना रई। उल्ला ख़ोख़ोल ख़ोया बहरी पोट्टा, एन्दरा रई भाई। तो ईद भाई यानी ख़ेल हिके भाई, एन्ने लेखा मनी कले ख़ेल। अइय्या नू फिर एन्ने लेखा ने पुदगा मनी लगा, तो एन्ने लेखा ने तेंगते काना रई। ख़ैका कंक ती अम्म उरखी, इदिन एरना रई, कुल्हू कुन्दरो बीरी कोहाँ पच्चो बीरी सन्नी। उगता रई, भाई, आद पुना वे कोहाँ मनी, बस खियारी दरा सन्नी मनी काली। तो एन्ने लेखा, तो उगता मंजा, तो उगता ती निंगा गे टीप कमना रई। तो एन्ने लेखा निमा गे ननी बक हूँ चिचका मनो, आ बक ती चाजा दरा निमा गे अइय्या नू टीप कमते काना रई। एन्ने लेखा हूँ मेन्ता बरो। ठीक रई। तो मुंजा बेड़ा नू जे हुरमी इम्पोर्टेंट रई, बहुत इम्पोर्टेंट रई। इया नू निमा कत्थटूड़ कमना रई। कत्थटूड़ के मतलब मंजा केरा निबंध। जे अदिम एक कत्थ बअना रई, तो अइय्या नू नीम हुरमी ती मुन्द नू परिचय नी के आद एन्दरा हेके, आद एकसन एकसन रई, एन्दरा मनी, आद एन्दरा मनी, अदि ती लाभ एन्दरा रई, हानि एन्दरा रई, अरा एन्देर गे मन्ना चाहिए, एन्देर गे मला मन्ना चाहिए, एकासे निंगा कोड़े लग्गिया, एन्देर कोड़े मल लग्गिया, एन्ने लेखा कत्था दी बआ दरा नीम कत्थटूड़ नीम कमते कालके। ईद जे रई निमा 1.5 से 2 पेज लेखा निमा गे टूड़ना रई, कत्था कमना रई। इदिन बआ ओंगदत नाम कत्था कमना। तो यानी जैसे चिचका रई जतरा, जतरा, धुमकुड़िया, करम, सेंदरा, चाला। एन्ने लेखा नू एकादन निंगा बेस्स लग्गी, अइय्या मइय्याँ नीम कत्थटूड़ कमआ ओंगदर। निमा गे चाजा यानी चिचका मनो अइय्या चाजा दरा एकादे गे मइय्याँ ओन्टा मइय्याँ दी निमा गे कत्थटूड़ टूड़ना रई। पहें एन्ना हूँ मना ओंगे के चिचरो सोझे सोझे कि चाला मइय्याँ कत्थटूड़ टूड़ा, एन्ने लेखा हूँ चिआ ओंगनर। ठीक रई? या एन्ने लेखा ऑप्शनल हूँ चिआ ओंगनर। तो एन्ने लेखा कत्था कोनी कमचका रई, निमा गे एकासे लग्गिया, एकासे समझ नू बरचा, मला बरचा, नीम कमेंट ननके। अरा इया ता जुक्की जे रई, एकाद एकाद गे वीडियो हूँ कमचका रई, नीम काला दरा चैनल नू अमदे गे वीडियो एरा ओंगदर, नीम किय्या कालके यूट्यूब चैनल नू, एंग्है चैनल नू, अइय्या नू प्लेलिस्ट मनो, अई प्लेलिस्ट नू क्लास 9th ती संबंधित जे बग्गे हूँ वीडियो रई, सिलेबस रई, अदी ता अइय्या नू कमचका रई। तो निमा गे बेद्दा गे सेब्बा मनो, इसलिए नीम हुरमी ती मुन्द प्लेलिस्ट नू कालके, चैनल नू कालके, फिर प्लेलिस्ट नू, फिर प्लेलिस्ट नू काले होले असन निमा गे हुरमी निंगा चाहचका ख़क्खरो। डिस्क्रिप्शन लिंक नू कालो, प्लेलिस्ट गे जे लिंक रई, अद निमा ख़क्खरो कालो। एन असरा नन्दन कि नीम कोड़े ती नीम टूड़ोर, अक्कुन गूटी नीम पोथी ओथरा दरा नीम एरा, एकासे निंगा लग्गा लग्गी रई। ठीक रई। इद हनी फग्गु चंदो ता हनी पोथी रई, इयन्ती क्लास 9th गे, इयन्ती नीम टूड़ा, ई पोथी गे हूँ लिंक जे रई, एन इया नू चिचिगलोन, अइय्या ती नीम एरा दरा नीम इदिन हूँ टूड़ा ओंगदर लेगे। लेगे अन्ती इन्ना गुट्टी तक ई बग्गा, बिड़ु पुतना गुट्टी तक असरा ननके, हो सके निमा गे अंड़सो कालो। लेगे अन्ती दौ बा।